नमस्ते बच्चों, आज हम मन्नू भंडारी की एक कहानी यह भी आत्मकथा पढ़ेंगे। पिछले क्लास में हमने देखा था कि मन्नू भंडारी अपने परिवार के बारे में भी बताती है। पिताजी के स्वभाव, जैसे कि लोग समझते थे वे कोमल और संवेदनशील और उदारवादी थे, परंतु मन्नू भंडारी को ऐसा लगा कि ऐसे सकारात्मक व्यक्तित्व रखने वाले पिताजी में कुछ नकारात्मक गुण भी दिखाई देता है। वो क्या है? क्रोधी, अहमवादी और साथ ही साथ ये है कि किसी पर विश्वास ना करना और शकी स्वभाव। और मन्नू भंडारी जो है बचपन में काली थी, दुबली पतली थी और पिताजी की कमजोरी गोरा रंग था। मन्नू भंडारी काली होने के कारण पिताजी उसे हर बात पर अपने दूसरी बेटी, 2 साल बड़ी बहन सुशीला से तुलना करते थे, क्योंकि सुशीला जो है खूब गोरी है, हंसमुखी है। पिताजी के ऐसे बर्ताव के कारण मन्नू भंडारी में हीन भावना उत्पन्न हुई, इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स। ये हीन भावना के चलते मन्नू भंडारी अपने साहित्यिक उपलब्धियों पर विश्वास नहीं कर पाती, जैसे कि बड़े बड़े मंच पर उसके साहित्यिक विचारों की तारीफ की जाती है, अनेक लेखकीय उपलब्धियों के बारे में लोग आपस में चर्चा करते हैं। ये सारी क्रेडिट या तारीफ किसको जाती है? मन्नू भंडारी को जाती है। आज समाज में उनका अपना ही एक विशिष्ट स्थान है, लोग सम्मान करते हैं, इज्जत देते हैं। फिर भी मन्नू भंडारी बचपन में पैदा हुई इस हीन भावना से कभी ऊपर नहीं उठ सकी। मन्नू भंडारी कहती है, शायद अचेतन की किसी परत के नीचे दबी इसी हीन भावना के चलते मैं अपनी किसी भी उपलब्धि पर भरोसा नहीं कर पाती। सब कुछ मुझे तुक्का ही लगता है। अचेतन मतलब जिसमें चेतना का अभाव हो, मतलब जड़ वस्तु। अचेतन जड़, चेतना मतलब जागृत अवस्था, अचेतन मतलब जिसमें चेतना का अभाव हो, अभाव मतलब कमी। अचेतन के किसी परत के नीचे, सुप्त मन के किसी परत के नीचे दबी, दबी मतलब छिपी हुई, छिपी हुई इस हीन भावना के कारण अपने किसी भी साहित्यिक कृतियों पर, साहित्यिक विशेषताओं पर मन्नू भंडारी विश्वास नहीं करती। सब कुछ उसे बेकार ही लगता है। ये सब व्यर्थ है, ये सब मैंने नहीं किया है, इस तरह वो सोचने लगती है। पिताजी के जिस शक्की स्वभाव पर मैं कभी भन्ना भन्ना जाती थी, आज एकाएक अपने खंडित विश्वासों की व्यथा के नीचे मुझे उनके शक्की स्वभाव की झलक दिखाई पड़ती है। भन्ना ना मतलब छिड़ना, भन्ना जाना, छिड़ना गुस्सा करना। एकाएक मतलब अचानक खंडित विश्वास
टूटे हुए विश्वास, व्यथा वेदना, शक की स्वभाव मतलब संदेह करने का स्वभाव, झलक मतलब प्रकाश, बहुत, अपनों के हाथों विश्वासघात की गहरी व्यथा से उपजा शक। मन्नू भंडारी कहती है, पिताजी के इस शक करने के स्वभाव मुझे अच्छा नहीं लगता था, इसलिए होश संभालने के बाद छोटी छोटी बात पर पिताजी और मेरे बीच में हमेशा झगड़ा होती रहती थी। मैं पिताजी से हर बात पर गुस्सा करती थी, परंतु आज मुझे ये मालूम हो रहा है कि पिताजी के उस शक की स्वभाव ही मेरे जीवन पर अपना झलक दिखा रही है। इसका अर्थ ये है कि आज मैं अपनी साहित्यिक उपलब्धियों पर विश्वास नहीं करती, हमेशा अपने दक्षता पर, सामर्थ्य पर मैं शक करने लगी हूँ। तो पिताजी जिस प्रकार अपनों के साथ हुए विश्वासघात के कारण हर इंसान पर शक करते थे, उनकी जिंदगी में जिस प्रकार शक पैदा हुआ था, वैसे ही आज इस हीन भावना के कारण पिताजी के शक करने के स्वभाव मेरे स्वभाव में समा गई है। मैं भी उनकी तरह ही सोच रही हूँ, उनके जैसे ही अपनी साहित्यिक उपलब्धियों पर विश्वास न कर रही हो, बल्कि उसे संदेह की दृष्टि से देख रही हूँ। मन्नू भंडारी हेलता रहे, बहुशः ನನ್ನ ಒಳಮನಸ್ಸು ಅಂದರೆ ಸುಪ್ತ ಮನಸ್ಸು, ಮಲಗಿರುವ ಸುಪ್ತ ಮನಸ್ಸಿನ ಒಳಗೆ ಎಲ್ಲಿಯೋ ಒಂದು ಕಡೆ ಈ ಕೀಳರಿಮೆ ಅನ್ನುವಂತಹ ಭಾವನೆ ಇದ್ದಿರಬಹುದು. ಆ ಭಾವನೆ ಇವತ್ತಿಗೂ ಕೂಡ ಈ ಸಾಹಿತ್ಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಾನಿಷ್ಟೆಲ್ಲ ಸಾಧನೆ ಮಾಡಿದ್ರು, ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಸಾಹಿತ್ಯ ಗೋಷ್ಠಿಯಲ್ಲಿ ನನ್ನ ಸಾಧನೆಗಳನ್ನು ಉಲ್ಲೇಖಿಸಿ ಜನ ಹೊಗಳಿದ್ರು ಕೂಡ ಆ ಸಾಧನೆ ಮಾಡಿದ್ದು ನಾನೇ ಅನ್ನುವ ನಂಬಿಕೆ ನನಗೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ನನಗೆ ನಂಬಿಕೆಗೆ ಅರ್ಹವಾಗಿಲ್ಲ ಅಂತ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಯಾವುದರ ಮೇಲೂ ಕೂಡ ನನಗೆ ವಿಶ್ವಾಸವೇ ಇಲ್ಲ. ನನಗೆ ಅದು ಹೇಗೆ ಅನ್ನಿಸ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ನಾನು ಈ ಸಾಧನೆ ಮಾಡಿದ್ದ ಅಲ್ವೇ ಅಲ್ಲ ಅಂತ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಇದೆಲ್ಲ ವ್ಯರ್ಥ, ಸುಮ್ಮನೆ ಅವರು ನನಗೆ ಪ್ರಶಸ್ತಿ ಕೊಡುವಂಥದ್ದು ಅಂತ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ತಂದೆಯ ಈ ಸಂದೇಹ ಪಡುವಂತಹ ಪ್ರವೃತ್ತಿಯಿಂದಾಗಿ ನನಗೆ ಸಿಟ್ಟು ಬರ್ತಾ ಇತ್ತು. ತಿಳುವಳಿಕೆ ಬಂದಮೇಲೆ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ವಿಷಯಕ್ಕೂ ಕೂಡ ತಂದೆಯ ಜೊತೆಗೆ ಜಗಳವಾಡ್ತಿದ್ದೆ. ಹಾಗಾಗಿ ನನ್ನ ಈ ಕಳೆದು ಹೋದಂಥ ನಂಬಿಕೆ ವಿಶ್ವಾಸಗಳ ಒಂದು ಪ್ರತಿರೂಪ ಯಾವುದರಲ್ಲಿ ಕಾಣ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಆ ಸಂದೇಹ ಪಡುವಂಥ ಸ್ವಭಾವದಲ್ಲಿ ಕಾಣ್ತಿರ್ಬೋದು. ಯಾಕಂದರೆ ನನ್ನ ತಂದೆಗೆ ತುಂಬ ಆತ್ಮೀಯರಾಗಿದ್ದವರು, ಪರಿಚಯಸ್ಥರು, ಅವರು ಯಾರನ್ನು ಅಗಾಧವಾಗಿ ನಂಬಿದ್ರೋ ಅವರೇ ನಂಬಿಕೆ ದ್ರೋಹ ಮಾಡಿದರು, ವಿಶ್ವಾಸ ದ್ರೋಹ ಮಾಡಿದ್ರು. ಹಾಗಾಗಿ ಆ ವಿಶ್ವಾಸ ದ್ರೋಹದಿಂದ ಉಂಟಾದಂತಹ ಅನುಮಾನ, ಸಂದೇಹ ಇವತ್ತು ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ, ನನ್ನ ವ್ಯಕ್ತಿತ್ವದಲ್ಲಿ ಇಷ್ಟರ ಮಟ್ಟಿಗೆ ಪ್ರಭಾವ ಬೀರ್ತದೆ ಅಂತ ನಾನು ಅಂದ್ಕೊಂಡಿರಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ಈ ಕೀಳರಿಮೆ ಮತ್ತು ಸಂದೇಹದ ಪ್ರವೃತ್ತಿ ನನಗೆ, ಕೀಳರಿಮೆ ಅನ್ನೋದು ಬಂದದ್ದೇ ನನಗೆ ತಂದೆಯಿಂದ.
ತಂದೆ ನನ್ನ ಜೊತೆ ಆ ಥರ ನಡ್ಕೊಂಡದರಿಂದ ಆ ಕೀಳರಿಮೆ ಅನ್ನುವಂಥ ಭಾವನೆ ಬಂತು. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಸಂದೇಹದ ಪ್ರವೃತ್ತಿ ಯಾಕೆ ಬಂತಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಆ ಕೀಳರಿಮೆ ಹೀನತಾ ಭಾವನೆ ನನ್ನ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಇದ್ದ ಕಾರಣ ನಾನಿಷ್ಟೊಂದು ಹೆಸರುವಾಸಿಯಾದರೂ ಕೂಡ, ಇಷ್ಟೊಂದು ಸಾಧನೆ ಮಾಡಿದರೂ ಕೂಡ ನನಗೆ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಸಂದೇಹ ಪಡುವಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ತಂದೆ ಸಂದೇಹ ಪಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದು ತಮ್ಮ ಆತ್ಮೀಯರಿಂದ ಉಂಟಾದಂಥ ವಂಚನೆ, ನಂಬಿಕೆ ದ್ರೋಹದಿಂದ. ಆದರೆ ನಾನು ತಂದೆ ನನ್ನ ಜೊತೆ ಆ ಥರ ಭೇದ ಭಾವದ ವರ್ತನೆ ತೋರಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನನ್ನಲ್ಲಿ ಉಂಟಾದ ಕೀಳರಿಮೆಯಿಂದ ಬಂದಂತಹ ಸಂದೇಹ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹೋಶ ಸಂಭಾಲನೆಗೆ ಬಾದ ಸೇಹಿ ಜಿನ್ ಪಿತಾಜಿ ಸೆ ಕಿಸಿ ನಾ ಕಿಸಿ ಬಾತ್ ಪರ್ ಹಮೇಶ ಟಕ್ಕರ್ ಹಿ ಚಲ್ತಿ ರಹಿ ವೇ ತೋ ನ ಜಾನೆ ಕಿತ್ನೆ ರೂಪೋ ಮೇ ಹೇ ಮುಜ್ ಕಹಿ ಕುಂಟಾಂ ಕೆ ರೂಪ ಮೇ ಕಹಿ ಪ್ರತಿಕ್ರಿಯಾ ಕೆ ರೂಪ ಮೇ ತೋ ಕಹಿ ಪ್ರತಿಛಾಯಾ ಕೆ ರೂಪ ಮೇ ಕುಂಠ ಮತ್ಲಬ್ ಕಮಿ ಕಮಿ ಪ್ರತಿಕ್ರಿಯಾ ರಿಯಾಕ್ಷನ್ ಪ್ರತಿಛಾಯಾ ಪ್ರತಿರೂಪ ಮನ್ನು ಭಂಡಾರಿ ಕೇತಿ ಹೇ ಹೋಶ ಸಂಭಾಲನೆ ಕೆ ಬಾದ್ ಮತ್ಲಬ್ ಜಬ್ ಮೇ ಬಡಿ ಹೋ ಗಯಿ ಹೋಶ ಸಂಭಲ್ ಗಯಿ ಉಸ್ ಸಮಯ ಹರ್ ಬಾತ್ ಪರ್ ಪಿತಾಜಿ ಸೆ ಝಗಡಾ ಹೋತಿ ಥಿ ಮೇರೆ ಪಿತಾಜಿ ಅನೇಕ ರೂಪೋ ಮೇ ಮುಜ್ ಮೇ ಸಮಾ ಚುಕೆ ಕೌನ್ ಕೌನ್ ಸೆ ರೂಪ ಮೇ ಅನೇಕ ಕಮಿಯೋ ಕೆ ರೂಪ ಮೇ ಅನೇಕ ಪ್ರತಿಕ್ರಿಯಾ ಕೆ ರೂಪ ಮೇ ಅನೇಕ ಪ್ರತಿರೂಪ ಕೆ ರೂಪ ಮೇ ಪಿತಾಜಿ के स्वभाव मुझ में समा गए हैं. और ಹೇಳ್ತಾರೆ ತಿಳುವಳಿಕೆ ಬಂದ ಮೇಲೆ ಕೆಲವೊಂದು ವಿಷಯಗಳಲ್ಲಿ ತಂದೆಗೂ ಮತ್ತು ನನಗೂ ಜಗಳ ಆಗ್ತಿತ್ತು. ಆದರೂ ಕೂಡ ತಂದೆಯ ಕೆಲವು ವಿಶೇಷ ಗುಣಗಳು ನನ್ನಲ್ಲಿ ಬೆರೆತು ಹೋಗಿತ್ತು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದು ಯಾವುದೆಲ್ಲ ಗುಣಗಳು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅನೇಕ ಕೊರತೆಗಳ ರೂಪದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಪ್ರತಿಕ್ರಿಯೆಗಳ ರೂಪದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಪ್ರತಿರೂಪದ ರೂಪದಲ್ಲಿ ತಂದೆ ನನ್ನಲ್ಲಿ ಬೆರೆತು ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಕೇವಲ ಬಾಹರಿ ಭಿನ್ನತಾಕೆ ಆಧಾರ ಪರ್ ಅಪ್ನಿ ಪರಂಪರಾ ಔರ್ ಪೀಡಿಯೋಂಕೋ ನಕಾರ್ನೆ ವಾಲೋಂಕೋ ನಕಾರ್ನ ಇನ್ಕಾರ್ ಕರ್ನ ಕ್ಯಾ ಸಚ್ಮುಚ್ इस बात का बिल्कुल एहसास नहीं होता कि उनका आसन्न अतीत किस कदर उनके भीतर जड़ जमाए बैठा रहता है. समय का प्रवाह भले ही हमें दूसरी दिशाओं में बहाकर ले जाए, स्थितियों का दबाव भले ही हमारा रूप बदल दे, हमें पूरी तरह उससे मुक्त तो नहीं कर सकता. नकारना मतलब इनकार करना, एहसास मतलब अनुभव, आसन्न मतलब समीप आया हुआ, अतीत मतलब बीता हुआ पास्ट, कदर मतलब मात्रा, जड़ जमाना अरे बेरु सहिता, हमारा रूप मतलब रूप रंग. मन्नु भंडारी कहती है केवल बाहरी भिन्नता के आधार पर अपनी परंपरा और पीढ़ियों को नकारने वाले क्या सचमुच इस बात का बिल्कुल एहसास नहीं करते, उनका आसन्न अतीत किस कदर उनके भीतर जड़ जमाए बैठा रहता है. मन्नू भंडारी कहती है
आज समय बीत चुका है, परंतु उस समय जो घटनाएं घटी थी उसके बाल मन को बहुत व्यतीत कर दिया था। आज वो कहती है, बचपन में माँ बाप के स्वभाव या माँ बाप के बर्ताव बच्चों के मन पर, बाल मन पर कितना प्रभाव डालता है उसके बारे में वो यहाँ पर बता रही है। समय का प्रवाह भले ही हमें दूसरी दिशाओं में बहाकर ले जाए, समय बदलता रहता है, समय के साथ साथ हमें भी बदलना चाहिए। हमारे ज़िंदगी में अनेक परिवर्तन होने लगती हैं और परिस्थितियों के दबाव से हम बच नहीं सकते। फिर भी क्या है, मन्नू भंडारी ये कहना चाहती है, बचपन में जो भी घटनाएं घटी हैं वो आज भी हमारे मन को छुपती रहती हैं। बचपन में माँ बाप जिस प्रकार बच्चों के साथ व्यवहार करते हैं वही आगे चलकर हीन भावना के रूप में बच्चों के उस बाल मन को छुपती रहती है। इसलिए आज भी मैं उस हीन भावना से उभर नहीं पाई। मन्नू भंडारी हेड़ता रे, मनुष्य एष्टे आधुनिकवागी मुंदुवरेदरू कूड ಅವನು ಎಷ್ಟು ತಾನು ಶ್ರೇಷ್ಠ, ತಾನು ಆಧುನಿಕವಾಗಿದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೂ ಕೂಡ, ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಬದಲಾವಣೆಗಳನ್ನು ಕಂಡರೂ ಕೂಡ ಅವನ ಆ ಕಳೆದು ಹೋದಂಥ ಆ ಭೂತಕಾಲ ಏನಿದೆ ಅದನ್ನು ನೆನಪಿಸಿಕೊಂಡು ವರ್ತಮಾನದ ಕಾಲದಲ್ಲಿ ಇದ್ದುಕೊಂಡು ಭವಿಷ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಕನಸು ಕಾಣ್ತಾ ಬದುಕಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅಂದರೆ ಬಾಲ್ಯದಲ್ಲಿ ನಡೆದಂಥ ಘಟನೆಗಳು, ಆ ಬಾಲ್ಯದ ವಿಶೇಷತೆಗಳು, ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮನುಷ್ಯ ಮರೆತು ಬದುಕಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಹಾಗೆಯೇ ಮನ್ನು ಭಂಡಾರಿ ಹೇಳೋದು, ಸಮಯದ ಪ್ರವಾಹ ನಮ್ಮನ್ನು ಎಲ್ಲಿಂದಲೋ ಎಲ್ಲಿಗೆ ಕೊಂಡೋಗ್ಬೋದು, ಆದರೆ ಆ ಸಮಯದ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಮುಂದೆ ಸಾಗಬೇಕಾಗ್ತದೆ. ಮುಂದೆ ಸಾಗಿದ್ರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಒಳ ಮನಸ್ಸು ಬಾಲ್ಯದಲ್ಲಿ ಅನುಭವಿಸಿದ ಆ ಯಾತನೆ, ನೋವು, ಸಂಕಟ ಅದನ್ನು ಯಾವತ್ತೂ ಮರೆಯುವುದಿಲ್ಲ. ಹಾಗೆ ಮನ್ನು ಭಂಡಾರಿ ಅವರ ಜೀವನದಲ್ಲೂ ಕೂಡ ಬಾಲ್ಯದಲ್ಲಿ ತಂದೆ ತಾಯಿಯ ಸ್ವಭಾವ, ಅವರು ಮಗುವಿನ ಜೊತೆಗೆ ಯಾವ ರೀತಿ ವರ್ತಿಸ್ತಾರೆ ಅದೆಲ್ಲ ಆ ಮಗುವಿನ ಬಾಲ ಮನಸ್ಸಿಗೆ ನೋವನ್ನುಂಟು ಮಾಡುತ್ತದೆ. ತಂದೆಯ ಆ ವರ್ತನೆಯಿಂದ ಮನ್ನು ಭಂಡಾರಿ ಇವತ್ತಿಗೂ ಕೂಡ ಏನು ಆ ಹೀನತಾ ಭಾವನೆಯಿಂದ ಮೇಲೇಳಲಿಲ್ಲ. ಆ ಹೀನತಾ ಭಾವನೆ ಅವರನ್ನು ಎಷ್ಟು ಚುಚ್ಚುತ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅದರಿಂದ ಹೊರಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಕಷ್ಟ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ತಮ್ಮ ಈ ಆತ್ಮಕಥೆಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಭಿ ಹಮ್ ಮಾ ಕಾ ಸ್ವಭಾವ ಔರ್ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ದೇಖೇಂಗೆ. ಮನ್ನು ಭಂಡಾರಿ ಕಿ ಮಾಂ ಅನ್ಪಢ ತಿ ಯೇ ತೋ ಹಮ್ ಜಾನ್ತೆ ಹೈನ್. ಉನ್ಕಾ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ಕೈಸಾ ಥಾ ವೋ ಭಿ ಹಮ್ ಆಜ್ ದೇಖ್ ಲೇಂಗೆ. ಪಿತಾ ಕೆ ಠೀಕ್ ವಿಪರೀತ ಥಿ ಹಮಾರಿ ಬೇಪಢಿ ಲಿಖಿ ಮಾಂ. ತೀನ್ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕೆ ಲಿಯೆ ಪ್ರಶ್ನ ಪೂಛಾ ಜಾತಾ ಹೈ. ಧರ್ತಿ ಸೆ ಕುಚ್ ಜ್ಯಾದಾ ಹಿ ಧೈರ್ಯ ಔರ್ ಸಹನ್ ಶಕ್ತಿ ಥಿ ಶಾಯದ್ उनमें. पिताजी की हर ज्यादती, ज्यादती मतलब जुर्म, जुर्म अपना प्राप्य मानकर, प्राप्य मिला हुआ, और बच्चों की हर उचित अनुचित फरमाइश, फरमाइश मतलब आज्ञा, मांग और जिद को, जिद मतलब हट, अपना फर्ज समझकर, फर्ज मतलब कर्तव्य समझकर बड़े सहज भाव से
स्वीकार करती थी वे। उन्होंने जिंदगी भर अपने लिए कुछ मांगा नहीं, चाहा नहीं, केवल दिया ही दिया। इस साल कोरोना के कारण आप सब घर में हैं, माँ के साथ खूब समय बिता सकते हैं। कुछ बच्चों की माँ तो नौकरी करती हैं, कोई बात नहीं, परंतु इस समय आपको ज़्यादा माँ के साथ समय बिताना पड़ता है। इसलिए हमें ये सोचना चाहिए हमारी ज़िंदगी में माँ का महत्व कितना है। मन्नू भंडारी भी कहती है, पिता की ठीक विपरीत थी हमारी बेपढ़ी लिखी माँ। हमारी माँ तो पिता से बिल्कुल भिन्न थी, इस धरती माता से भी ज़्यादा धैर्य और सहन करने की, हर जुर्मों को सहने की शक्ति उसमें थी। पिताजी की हर आज्ञा जुर्म मतलब यहाँ पर पिताजी उसे डांटते थे, गाली देते थे, उसे रुलाते थे, ये सब जुर्म को वो अपने पति के द्वारा मिला हुआ भाग्य समझकर चुप रहती थी। और साथ ही साथ बच्चों के ये चाहिए वो चाहिए, ये नहीं चाहिए वो नहीं चाहिए, ऐसी जो हर मांग है, ख्वाहिश है, उसे पूरा करने में अपना सारा जीवन लगा देती हैं। और साथ ही साथ इसे बहुत खुशी खुशी से करती है, सहज भाव से स्वीकार करती थी। ऐसी माँ जिंदगी भर हमेशा अपने घर, पति और बच्चों के लिए ही काम करती रही, अपने लिए उसने कुछ भी मांगा तक नहीं, केवल बच्चों को प्यार, पति को प्रेम दिया है। उसकी ज़िंदगी में अगर कोई महत्वपूर्ण व्यक्ति है तो, मुख्य व्यक्ति है तो वो उसका पति है और उसकी बच्चे। हम भाई बहनों का सारा लगन शायद सहानुभूति से उपजा। माँ के साथ था लेकिन निहायत असहाय मजबूरी में लिपटा उनका यह त्याग कभी मेरा आदर्श नहीं बन सका। न उनका त्याग, न उनकी सहिष्णुता मतलब सहनशीलता। खैर जो भी हो, अब यह पैतृक पुराण यही समाप्त कर अपने पर लौटती हूँ। मन्नु भंडारी कहती है, माँ से हम बहुत प्यार करते थे, माँ हमारे लिए सब कुछ थी, माँ के साथ हमारा एक लगाव भी जुड़ा था, शायद वो लगाव सहानुभूति से उत्पन्न हुआ हो। और परंतु ज़्यादा असहाय मजबूरी में रखकर पति के सामने कुछ ना कहना, अगर पिताजी डांटते हैं तो चुप रहना, ऐसी जो त्याग और सहिष्णुता मतलब सहनशीलता मुझे अच्छा नहीं लगता था, इसलिए माँ का कोई भी स्वभाव मेरे ज़िंदगी का आदर्श नहीं बना। मन्नु भंडारी हेळ्तारे, ನನ್ನ ತಂದೆಗೆ ಇದ್ದಂತ ಸ್ವಭಾವ ಏನಿದೆ ಅದಕ್ಕೆ ತುಂಬ ಭಿನ್ನವಾಗಿತ್ತು ನನ್ನ ಅವಿದ್ಯಾವಂತಳಾದ ತಾಯಿಯ ಸ್ವಭಾವ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ತಾಯಿ ಹೇಗಿದ್ಲು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಈ ಭೂಮಿ ತಾಯಿಗಿಂತಲೂ ಹೆಚ್ಚು ಧೈರ್ಯವಂತೆಯಾಗಿದ್ಲು, ಸಹಿಸಿಕೊಳ್ಳುವ ಸಹನಾಶಕ್ತಿಯನ್ನು ಹೊಂದಿದ್ಲು. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ತಂದೆ ಏನಾದರೂ ಬೈದರೆ, ಅವಳನ್ನು ನಿಂದಿಸಿದರೆ ಅದಕ್ಕೆ ಎದುರುತ್ತರ ಕೊಡ್ತಿರಲಿಲ್ಲ,
ತನ್ನ ಜೀವನದ ಭಾಗ್ಯ ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡು ತಂದೆಯ ಜೊತೆಗೆ ಬದುಕ್ತಾ ಇದ್ಲು. ಅದರೊಟ್ಟಿಗೆ ಈ ಮಕ್ಕಳ ಬೇಕು ಬೇಡಗಳು, ಆಸೆ ಆಕಾಂಕ್ಷೆಗಳು ಇದನ್ನೆಲ್ಲ ತನ್ನ ಕರ್ತವ್ಯ ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡು ಪಾಲಿಸ್ತಾ ಇದ್ಲು. ಜೀವನದಲ್ಲಿ ಅವಳಿಗೆ ತನ್ನ ಗಂಡ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳನ್ನು ಬಿಟ್ಟರೆ ಬೇರೆ ಪ್ರಪಂಚವೇ ಇರಲಿಲ್ಲ. ಅವರ ಆಸೆ ಆಕಾಂಕ್ಷೆಗಳನ್ನು ಈಡೇರಿಸುವುದರಲ್ಲೇ ತನ್ನ ಜೀವನವನ್ನು ಕಳೆದು ಬಿಟ್ಲು. ಅಂತಹ ತಾಯಿ ಜೀವನ ಪರ್ಯಂತ ತಾನು ತನ್ನದು ತನಗೋಸ್ಕರ ಅಂತ ಯಾವತ್ತೂ ಯೋಚನೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ತನಗೇನು ಬೇಕು, ತನ್ನ ಗಂಡ ಸೀರೆ ಒಡವೆ ತಂದು ಕೊಡಬೇಕಾ ಅಥವಾ ಬೇರೇನು ಕೊಡಬೇಕು, ಅದು ಯಾವುದನ್ನು ಅವಳು ಬೇಡಲಿಲ್ಲ. ಇದ್ದದ್ರಲ್ಲೇ ತುಂಬ ತೃಪ್ತಿಯಿಂದ ಜೀವನ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ಲು. ಅದೇ ತನ್ನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನಾದರೂ ಬೇಕಾದರೆ ಅದನ್ನು ಮನಸ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ಲು. ಹಾಗಾಗಿ ಅವಳು ಜೀವನದಲ್ಲಿ ತನಗೋಸ್ಕರ ಏನನ್ನು ಬೇಡಲಿಲ್ಲ. ಬೇರೆಯವರಿಗೋಸ್ಕರ ತ್ಯಾಗ ಮಾಡಿದ್ದೇ ಹೆಚ್ಚು. ಹಾಗಾಗಿ ನಮ್ಮ ತಾಯಿಯ ಬಗ್ಗೆ ತುಂಬ ಪ್ರೀತಿ ಇತ್ತು. ಆ ಪ್ರೀತಿ ಅವಳ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚು ನಾವು ಗಮನ ಕೊಡುವ ಹಾಗೆ ಮಾಡಿತ್ತು. ಆ ಗಮನ ಯಾಕೆ ಕೊಡ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ತಾಯಿಯ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಅನುಕಂಪ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಇತ್ತು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಆದರೆ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಈ ಅಸಹಾಯಕತೆಯಿಂದ ತುಂಬಿರುವಂತಹ ಅವಳ ತ್ಯಾಗ, ಆ ಸಹನಶೀಲತೆ ಯಾವುದಿದೆಯೋ ಅದು ಯಾವತ್ತೂ ನನ್ನ ಜೀವನದ ಆದರ್ಶ ಆಗಲಿಲ್ಲ. ನನ್ನ ಅಭಿಪ್ರಾಯ ಏನಾಗಿತ್ತಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಒಬ್ಬರ ಮೇಲೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ತಿದ್ರೆ ಅದನ್ನು ಖಂಡಿಸಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಯೋಚನೆ ಮಾಡುವವಳು. ಆದರೆ ನನ್ನ ತಾಯಿ ಆ ಥರ ಇರಲಿಲ್ಲ. ಅವಳು ತ್ಯಾಗಮಯಿ ಆಗಿದ್ಲು, ಸಹನಾಮಯಿ ಆಗಿದ್ಲು. ಹಾಗಾಗಿ ಅಂಥ ತ್ಯಾಗ ಸಹಿಷ್ಣುತೆ ಯಾವತ್ತೂ ನನ್ನ ಜೀವನದ ಆದರ್ಶ ಆಗಲಿಲ್ಲ. ಅವಳ ಯಾವುದೇ ಸ್ವಭಾವಗಳನ್ನು ನಾನು ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿಗೆ ನಾನು ತಂದೆ ತಾಯಿಯ ಬಗ್ಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ. ನಾನು ಬಾಲ್ಯದಲ್ಲಿ ಏನೆಲ್ಲ ಆಟ ಆಡಿದೆ, ಆ ದಿವಸಗಳಲ್ಲಿ ಬಾಲ್ಯ ಅಂದರೆ ಎಷ್ಟು ಸುಂದರವಾಗಿತ್ತು, ಅಕ್ಕಪಕ್ಕದ ಮನೆಯವರು ಯಾವ ಥರ ಉತ್ತಮ ಬಾಂಧವ್ಯವನ್ನು ಹೊಂದಿದ್ರು, ಪಕ್ಕದ ಮನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅದು ನಮ್ಮ ಮನೆಯೇ ಆಗಿತ್ತು, ಆ ಥರ ನಾವು ಯಾವ ಥರ ಇದ್ದೆವು, ಈಗಿನ ಕಾಲಕ್ಕೂ ಆಗಿನ ಕಾಲಕ್ಕೂ ಇರುವಂತಹ ವ್ಯತ್ಯಾಸ ಏನು, ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾನು ಯಾವೆಲ್ಲ ಕಥೆಗಳನ್ನು ಬರೆದೆ, ಅದೆಲ್ಲ ಅವರು ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದನ್ನೆಲ್ಲ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ಲಾಸಲ್ಲಿ ನೋಡುವ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು.